संगवारी हो, बने रहो हमर ब्लॉग में। आज का का होथे दिखाबोन। वैसे तो मैं ब्लॉग के शुरुआत जो करे हूँ वो 11 बजे के आसपास है अभी समय, है ना। तो और लता का करत हे, लता अभी सो हे, लता के तबीयत खराब है, तो अभी आराम करत, तो आराम करन देथन। तो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में, का का होही दिखाबो जी। काय बनाबो? एक ठन तो बना हस का? एक ठन अभी बारथन ते वाला, अभी का टोर के बनाबे फिर से। तो ओमे ईटा हवय, डबलेच बनाबे सिंगल। और फोड़बे पूरा, त लंबा बनाबे थोड़ा, दोनों चूल्हा, दोनों हे माड़े नहीं बर्तन, ऐसे वाला। अभी के छेका हो जाथे। वो ज्यादा वही डहन जाथे, दूसरा चूल्हा डहन ज्यादा जाथे, पहली डहन बहुत कम आगी जाथे। गड्ढा इसे छोपली कर दे, तेकर सेती ताय। त संगवारी हो, ये वाले घर में हमन ह अभी जो ताला लगे है ना, यहाँ रखे ना अपन सीमेंट ला। ये रूम के अंदर में हमर सीमेंट माड़े है और ये चेली, एला उपयोग करबो अभी ईटा जोड़े चलही त। और ये हमर रेती यहाँ पे बनथे रिंग, जो कॉलम है बीम है ओकर रिंग तैयार होथे यहाँ पे, छोटे भाई बनाथे। और देख सकत हो संगवारी हो, गांव के दृश्य कुछ इस टाइप से रथे। गरु, गाय, गाड़ा, बैला, ये सब हमन ला बहुत मोहित करथे, आकर्षित करथे और एकर बिना गांव के कल्पना नहीं करे जा सके। और देख सकत हो कि ये का हरे कहत हो, जो गोल गोल दिखत ना टिकली बरोबर, ये दे, ये मन हा गोबर के छेना हरे। ए लाभो, मार पड़ी तोला गिट्टी ल भगराबे ता, आओ का? आओ। तो संगवारी हो, ये का हरे, गोबर के छेना हरे। जगह नहीं है, भाटा भुइयां नहीं है, सब डहन घर द्वार बन गए है, परिवार बाढ़ गए है। तेकर सेती देख सकते हो, ये सरकारी नाली हरे, केनाल, और ये नाली के जो पार बने सीसी, तेमे गोबर ला थोपे गे हे ये पुल। वो साइड जो घर दिखत हे, वहाँ जाए के लिए। और ये हमर 15 फीट के नहर के पार जो सीसी हो हे, और ये हमर पारा के भूरी कुकुर, एकर पांच ठन पिला हे। देख सकत हो, ये हमर गुरमोहर के झाड़, जेला पापा लगाए हे, और ये लीम के, और ये हमर दाई बनात हे, चूल्हा बनाए बर माटी भिगोवत हे, माटी फोड़त हे। ए लाभो! अरे गिट्टी रेती सब बिखरे पड़े संगवारी हो, अतने रास्ता बचे हे, हैं? अउ माटी बने होही, देख दूसरा ऊपर वाला। और ये हमर गौरी संगवारी हो, ये अभी भरे हे, तेकर सेती अभी ढीलत नहीं हन, ये अभी जमलने वाला हे, गाभिन हे अभी। और वो अदिति ओकर घर घूमत हो दे। और रंगत हो गए संगवारी हो, आप मन ल दिखात हो मैं ह रंगत कैसे हो हे तेला। और कॉलम भी बंधा गए हे, बीम बीम। ये देखो, कॉलेज वर्क करिस हे रंगत, रंगत हो गए हे। ये नल के पाइप हरे। और ये रंगत होए के बाद में एमे बीम बंधा गए हे।